सूर्यपुत्र नमस्तुभ्यं गृहराज नमोस्तुते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोस्तुते। सूर्यपुत्र नमस्तुभ्यं गृहराज नमोस्तुते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोस्तुते। सूर्यपुत्र नमस्तुभ्यं गृहराज नमोस्तुते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोस्तुते। सूर्यपुत्र नमस्तुभ्यं गृहराज नमोस्तुते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोस्तुते। सूर्यपुत्र नमस्तुभ्यं गृहराज नमोस्तुते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोस्तुते। सूर्यपुत्र नमस्तुभ्यं गृहराज नमोस्तुते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोस्तुते। सूर्यपुत्र नमस्तुभ्यं गृहराज नमोस्तुते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोस्तुते। सूर्यपुत्र नमस्तुभ्यं गृहराज नमोस्तुते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोस्तुते। सूर्यपुत्र नमस्तुभ्यं गृहराज नमोस्तुते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोस्तुते। सूर्यपुत्र नमस्तुभ्यं गृहराज नमोस्तुते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोस्तुते। सूर्यपुत्र नमस्तुभ्यं गृहराज नमोस्तुते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोस्तुते। सूर्यपुत्र नमस्तुभ्यं गृहराज नमोस्तुते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोस्तुते। सूर्यपुत्र नमस्तुभ्यं गृहराज नमोस्तुते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोस्तुते। सूर्यपुत्र नमस्तुभ्यं गृहराज नमोस्तुते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोस्तुते। सूर्यपुत्र नमस्तुभ्यं गृहराज नमोस्तुते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोस्तुते। सूर्यपुत्र नमस्तुभ्यं गृहराज नमोस्तुते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोस्तुते। सूर्यपुत्र नमस्तुभ्यं गृहराज नमोस्तुते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोस्तुते। सूर्यपुत्र नमस्तुभ्यं गृहराज नमोस्तुते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोस्तुते। सूर्यपुत्र नमस्तुभ्यं गृहराज नमोस्तुते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोस्तुते। सूर्यपुत्र नमस्तुभ्यं गृहराज नमोस्तुते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोस्तुते। सूर्यपुत्र नमस्तुभ्यं गृहराज नमोस्तुते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोस्तुते। सूर्यपुत्र नमस्तुभ्यं गृहराज नमोस्तुते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोस्तुते। सूर्यपुत्र नमस्तुभ्यं गृहराज नमोस्तुते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोस्तुते। सूर्यपुत्र नमस्तुभ्यं गृहराज नमोस्तुते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोस्तुते। सूर्यपुत्र नमस्तुभ्यं गृहराज नमोस्तुते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोस्तुते। सूर्यपुत्र नमस्तुभ्यं गृहराज नमोस्तुते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोस्तुते।
सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं गृहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं गृहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं गृहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं गृहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं गृहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं गृहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं गृहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं गृहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं गृहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं गृहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं गृहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं गृहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं गृहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं गृहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं गृहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं गृहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं गृहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं गृहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं गृहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं गृहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं गृहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं गृहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं गृहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं गृहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं गृहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं गृहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते
सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं गृहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं गृहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं गृहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं गृहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं गृहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं गृहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं गृहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं गृहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं गृहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं गृहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं गृहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं गृहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं गृहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं गृहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं गृहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं गृहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं गृहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं गृहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं गृहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं गृहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं गृहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं गृहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं गृहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं गृहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं गृहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं गृहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते
सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं ग्रहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं ग्रहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं ग्रहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं ग्रहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं ग्रहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं ग्रहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं ग्रहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं ग्रहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं ग्रहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं ग्रहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं ग्रहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं ग्रहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं ग्रहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं ग्रहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं ग्रहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं ग्रहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं ग्रहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं ग्रहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं ग्रहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं ग्रहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं ग्रहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं ग्रहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं ग्रहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं ग्रहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं ग्रहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं ग्रहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते
सूर्यपुत्र नमस्तुभ्यं गृहराज नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्र नमस्तुभ्यं गृहराज नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्र नमस्तुभ्यं गृहराज नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्र नमस्तुभ्यं गृहराज नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्र नमस्तुभ्यं गृहराज नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्र नमस्तुभ्यं गृहराज नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्र नमस्तुभ्यं गृहराज नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्र नमस्तुभ्यं गृहराज नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्र नमस्तुभ्यं गृहराज नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्र नमस्तुभ्यं गृहराज नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्र नमस्तुभ्यं गृहराज नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्र नमस्तुभ्यं गृहराज नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्र नमस्तुभ्यं गृहराज नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्र नमस्तुभ्यं गृहराज नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्र नमस्तुभ्यं गृहराज नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्र नमस्तुभ्यं गृहराज नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्र नमस्तुभ्यं गृहराज नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्र नमस्तुभ्यं गृहराज नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्र नमस्तुभ्यं गृहराज नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्र नमस्तुभ्यं गृहराज नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्र नमस्तुभ्यं गृहराज नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्र नमस्तुभ्यं गृहराज नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्र नमस्तुभ्यं गृहराज नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्र नमस्तुभ्यं गृहराज नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्र नमस्तुभ्यं गृहराज नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्र नमस्तुभ्यं गृहराज नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते
सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं गृहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं गृहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं गृहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं गृहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं गृहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं गृहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं गृहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं गृहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं गृहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं गृहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं गृहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं गृहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं गृहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं गृहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं गृहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं गृहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं गृहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं गृहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं गृहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं गृहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं गृहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं गृहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं गृहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं गृहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं गृहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं गृहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते
सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं गृहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं गृहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं गृहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं गृहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं गृहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं गृहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते सूर्यपुत्रे नमस्तुभ्यं गृहराजे नमोऽस्तु ते प्रसादं कुरु मे सौम्यं दीनबन्धो नमोऽस्तु ते।